नमस्कार संगी हो, जय जोहार। होली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, ढेर सारा बधाई। आज हमन चर्चा करबो फिर छत्तीसगढ़ी लिपि और छत्तीसगढ़ी भाषा के बारे म। आप हम सब जानथन कि छत्तीसगढ़ी हमन बोलथन और एखर लिखे बर कोई विशिष्ट लिपि नहीं हवय, तो हमन लिपि बनाए के प्रयास करत हवन। और ये बहुत अच्छा लिपि है, हमर जो परिवेश में है वही चीज ला लेके हम संकेत बनाथन और संकेत बना करके वो चीज ला हमन लिख के आप मन ला दिखाथन कि अपन जिन बोलत हन छत्तीसगढ़ी में, ओला छत्तीसगढ़ी में हम कैसे लिख सकथन। ये एक बहुत अच्छा नवाचार संगी हो। जितना हमर शिक्षक भाई हो, जितना भी शिक्षक हो, सब आप ये प्रयोग करके देखा, ये बहुत अच्छा नवाचार है कि लइका लिखे ला कैसे जल्दी सीखथे। हमर परिवेश में जो चीज़ है, वही संकेत से हम कैसे अपन लइका मन ला जल्दी लिखे सिखा सकथन। जो देवनागरी लिपि ला 2 साल, 3 साल में सीखथे, वो हमर अब महीना 15 दिन में अपन परिवेश में बहुत जल्दी लिखे ला और लिख के जोड़ के पढ़े ला भी सीख जाथे। एमा बहुत फायदा हवय एखर से, बहुत जल्दी। कम से कम ये जो छत्तीसगढ़ी लिपि ला सीख ली, ओखर बाद देवनागरी लिपि म लिखे ला लइका बहुत आसानी से सीख सकथे। ठीक है, तो चल आज हमन रचना करत हन छत्तीसगढ़ी भाषा और लिपि म। तो छत्तीसगढ़ी म ए के मात्रा वाले शब्द जेन होथे, ओखर हम रचना कैसे करबो, है ना, ए की मात्रा कैसे लगाना है। और ठीक है, चलो तो देखत हन, जैसे गेरवा शब्द होथे, गेरवा आप जानथा, जेन म हमन गरुआ बछरू ल बांधथन और गेरवा कहिथे। आ ये गेरवा ला हमन कैसे लिखबो छत्तीसगढ़ी म? तो छत्तीसगढ़ी म लिखथन हमन ये ग गरी, गरी सब लइका मन गरी खेले ल जानथे, तो ये ग गरी होगे, जैसे बोलत हन वैसने ही लिखना है, ठीक है। और ए की मात्रा लगाना है, तो मैं आपको बताऊं कि ए की मात्रा या तो आप ऐना ऐसे वाला ल उपयोग करत हो, तो ये वाला है, तो हम ये दो भाग बांट देते हैं ऐसे। तो ये वाला भाग ए की मात्रा होगे और ये दूसरा साइड, मतलब ये वाला भाग ए की मात्रा और ये वाला भाग ऐ की मात्रा। या फिर ऐसे वाला भी हम चौकोन वाला ऐना उपयोग करते हैं, तो दो भाग में हम बांटें, तो ये वाला होगे ए की मात्रा और ये वाला होगे ऐ की मात्रा। तो हम मान ले मैं ये वाले ले लेता हूँ, ठीक है। तो मैं ए की मात्रा जब लगाना है मोला, तो मैं ए की मात्रा ऐसे लगा दे आसानी से, ठीक है। अब ओखर बाद ये गे होगे, रा तो हमला पता है, आप सब मन बता सकता, आप बताओ कि रा बर का उपयोग करथन, रापा, तो रापा होगे, ये रा, रापा होगे। गे र, वा वकील, वा बना देन, ये वा वकील। अब बड़े आ की मात्रा लगाना है हमन ला, ये बड़े आ की मात्रा होगे। बड़े आ की मात्रा मतलब ये ऐसे गोल रही है, बड़े आ की मात्रा होगे। थोड़ा जगह कम हवय तो थोड़ा सा ये सट गए आपस में, एक शब्द होगे तो हमन ये लाइन खींच देन, ठीक है। ऐसे हमन ला गेरवा लिखना है, तो बताओ क्या दिक्कत है, एमा लिखे में कोई दिक्कत हवय का? एक गेरवा ऐसे ही देवनागरी लिपि में लिखत हन, छत्तीसगढ़ी लिपि में हम ऐसे गेरवा लिखबो, ठीक है। तो ये संकेत हमन अपन परिवेश में है, वही ला हम संकेत ली। आप मन ला पता होही, एक बात मैं आपका याद दिलाऊं मैं, हमन पुराना रामायण वगैरह में पढ़थन तो हमला अ अनार ह कैसे लिखे मिलथे। कभी कभार हमन पुराना बुक, पुराना पुस्तक मन ला हमला अ ऐसे लिखाए मिलथे, शायद ऐसे या एमा दो ठो ऐसे कुछ लिखाए दिखथे हमला अ। और एक चीज अउ मैं बता देव कि फ, फ जेन ला भी हमन ऐसे लिखथन फ, पुराना किताब वाला आप देखिया या हमन पुराना समय में जब सीखे हन फ, तो भ बना करके एला ऐसे। तो अब ये आप अनुमान लगावा कि ये मात्र जो हमर मुख से जो ध्वनि निकलथे, ओला संकेत के द्वारा दर्शाना ही लिखित भाषा होथे। तब भाई पहली अ ऐसे लिखात रहिसे, या ये शायद इसे प्र टाइप के लिखात रहिसे, मतलब ठीक से थोड़ा सा देखे लगी, तो ये ऐसे लिखात रहिसे। मान लीजिए अ पहली इसे, अब ए ऐसे कैसे होगे अ? विचार करे के बात है ना, मतलब संकेत का हम ऐसे रहिसे पहली प्र जैसे तेन ला अ जैसे बदल सकथन। दूसरा चीज, जब फ ला हम पहली लिखत रहेन भ और ऊपर में ऐसे एती बर साइड में ऐसे डंडी लगा देत रहेन ऐसे, तो अब फ ला हम ऐसे लिखथन, तो संकेत का कोण बदलिस होहय। भाई, ये मानक कैसे हो गए? ये ह, पहली तो भ ऐसे लिखत रहेन, फिर फ ऐसे लिखत रहेन, अब ऐसे लिखे लगेन, का बात है? कहीं ना कहीं तो कुछ ना कुछ बदलाव होत जाथे ना, तो बदलाव के जरूरत है, तो हमू मन बदलाव कर सकथन। मात्र ये संकेत के द्वारा अपन जो मौखिक भाषा है, ओला संकेत के द्वारा लिख करके दूसर तक पहुंचाना ही लिखित भाषा होथे। और लिखित भाषा के लिए हमला एक प्रयोग, एक नवाचार करना है कि हमला छत्तीसगढ़ी मा रचना करना है, तो हमला एक लिपि बनाना है, तो हम लिपि आसानी से बना सकथन। और बिल्कुल देखा आसानी से, जैसे हमला लिखना है, गेड़ी लिखना है, तो ग गरी लिखना है हमला। ये ग गरी हो गया, मैं छोटे बड़े अक्षर का जगह के हिसाब से भी हम बना, ग गरी हो गए। ए की मात्रा हम लगा देन। ड़, ड़, डूड़ा, ये डूड़ा हो गए, ये डूड़ा, ये डूड़ा, ठीक, डूड़ा। और बड़े ई की मात्रा लगाना है एमा, बड़े ई की मात्रा, तो ये हो गए गेड़ी, गे, ड़ा, ड़ा, डूड़ा और बड़े ई की मात्रा, गेड़ी। ठीक है, ये पूरा मोर प्लेलिस्ट में रखाए हवय कि मात्रा कैसे बनाना है, अक्षर, कौन से अक्षर कैसे है, स्वर है, व्यंजन है। ओकर बाद अब ये एकर से शब्द रचना हमन सीखथन। तो ये चलो देखा, ठीक, तो ये हो गए, गेड़ी हो गए। जेतका, गेड़ी मतलब जो गेड़ी चढ़थन वही ना, लइका मन खेलथे वही। जेतका, जेतका मतलब जितना भी हो सके, जेतका। ज, ज बनाना है जतवा, ज जतवा, ये जतवा हो गए, जतवा। जे, ए की मात्रा, जे, त, त तखरी, त तखरी, आसानी से लइका मन बना सकथे, पढ़ भी सकथे। जे त का, का ककवा, एक का ककवा हो जाए, एक का ककवा हो गए। ठीक है, थोड़ा सा ये स्पेस के ज्यादा जरूरत पड़थे एमा, तो थोड़ा सा मैं एला जेतका, जेत का, बड़े आ की मात्रा लगाना है एमा, जेतका, तो बड़े आ की मात्रा हम लगा देन, जेतका, है ना। नीचे मा मैं लिख देता हूँ जेखर, जेखर, जे ख र, जेखर, जेखर मतलब कोखरो आय, जेखर ए, है ना, जेखर ए तेला दे देव, ऐसे, है ना। एक शब्द होथे तो मात्रा के, मतलब एक शब्द हो गए तो नीचे लाइन खींचना है। तो ओखर बाद जेत, जेखर, तो जेखर, जे मतलब ज जतवा, ए की मात्रा, ख खटिया, भैया ख खटिया बनाना है, तो बिल्कुल चारपाई खटिया बना देथन। जे ख और र रापा, जेखर, कितना आसानी से हम लिख सकथन, ये जेखर हो गया। ठीक है, चलिए अब देख लेथन टेकनी। टेकनी मतलब कोई लकड़ी जेन ला हम टेका देथन कोई चीज ला, तो टेकनी कहिथे। टेकनी, ट टंगिया, ट टंगिया हो गए, ए की मात्रा लगा देन, क ककवा, क ककवा, और न नांगर और बड़े ई की मात्रा, टेकनी। आसानी से लिख सकथन संगी हो, कोई दिक्कत नहीं है एमा लिखे मा, कितना अच्छा लगथे और आसानी से हम बना सकथन, एकदम रिलैक्स। टेड़गा, टेड़गा बेड़गा मतलब मुड़े हुए, वही टेड़गा। ट टंगिया, ए की मात्रा, ड़ डूड़ा, ये डूड़ा हो गए, ये डूड़ा, अउ ग गरी, एम बड़े आ की मात्रा लगा देन, टेड़गा, टेड़गा। आराम से लिख सकथन हम, बिल्कुल कोई दिक्कत नहीं है लिखे मा। बताओ आप मन ला कोई दिक्कत होही तो, और का हमन ऐसा नहीं कर सकथन? काहे नहीं कर सकबो भाई? जब हम फ ला जेन पहली ऐसे रहिसे, तेन ला बदल के ऐसे कर सकथन, त हम ये सब ला भी बदल सकथन, अपन छत्तीसगढ़ी लिपि बनाए ले त। तो ये कोई बहुत बड़े बात नहीं है। सब बनाओ, सब करके देखो, ये सब सबसे बन सकथे। ठीक, ये मोर अपन विचार हे, आप मन भी अपन विचार कर रख सकथव। टेड़गी, टेड़गा, टेड़गी, टेड़गी काला कहिथे? ये पीएससी में भी पूछे जाथे, बताओ टेड़गी काला कहिथे? टेड़गी मतलब होथे संगी हो, बिच्छी ला छत्तीसगढ़ी में टेड़गी कहे जाथे। और ट टंगिया और ए की मात्रा, ड़ डूड़ा, ये डूड़ा हो गए, ठीक है, डूड़ा। और ग गरी, ग गरी और बड़े ई की मात्रा, टेड़गी, ठीक है। अब पेजहा, पेजहा मतलब जेन म पेज ला रखे जाथे, ओला पेजहा कहिथे, है ना। तो आप छत्तीसगढ़ के जितना भाई बहन ह, सब जानथा कि ये छत्तीसगढ़ी के शब्द है और कितना गुरतुर है, ये छत्तीसगढ़ी में कितना मिठास हवय। तो थोड़ा से हमला अउ प्रयास करना है, है ना। पेजहा, प पर्रा, जेन हम बोलत हन, जेन हमर आसपास होथे, परिवेश होथे छत्तीसगढ़ी में, वही चीज हमन यहाँ पर लिखत हन। पे ए की मात्रा, पे, ज, ज जतवा, ये ज जतवा और ह हसिया और एम बड़े आ की मात्रा लगा देन, पेजहा हो गए। ठीक, पेटला, जेखर पेट ज्यादा निकले रहिथे, तेन ला पेटला कहे जाथे। तो ई प पर्रा, प पर्रा, ए की मात्रा, ट टंगिया, ल लइका और बड़े आ की मात्रा, पेटला। ठीक, कितना आसानी से हम लिख सकथन। का आप मोर बात से सहमत हव? यदि आप मोर बात से सहमत हव तो मोर चैनल ला सब झन सब्सक्राइब कर लेवा और लिंक ला जितना झन आप मन ला मिलथे, सब अपन जितना सहयोगी हे, आसपास हे, भाई बहन हे, रिश्तेदार हे, दोस्त यार हे, सब झन ला भेजना हे और सबका मोर चैनल ला सब्सक्राइब करे ला और लाइक करे ला कहि देहा संगी हो। तो मैं आप मन बर ये अइसन नया नया वीडियो अउ बना बना के भेजत रहिहौं और आप मन अपन राय जरूर भेजिहा। का हमन छत्तीसगढ़ी बर कुछ कर सकथन? का हमन अइसन कुछ कर सकथन? ठीक है, आप मन भी अपन विचार रखो छत्तीसगढ़ी लिपि और भाषा बर। आप मन भी चाहो तो वीडियो बना के भेज सकथव। ठीक है, आप मन भी ये सब चीज कर सकथव। मैं तो कहिथों सब कोई करा, हम सब छत्तीसगढ़िया मिल करके ये छत्तीसगढ़ी भाषा और लिपि के विकास बर हमन ला जरूर कुछ करना है साथी हो। नेक्स्ट वीडियो में फिर, है ना, अगला वीडियो में फिर मिलबो। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय श्री राम।